अज्ज अ'ऊं तुसें सारें गी सनां अपनी क्हानी। पैह्लें ते पी लैओ सारे जने ठंडा ठंडा पानी। एह् क्हानी ऐ मेरे इक सफर दी, जेह्दे कोला अ'ऊं बेखबर ही। पैदल चलने आह्ला हा पूरा रस्ता, जिसी सोची सोचियै मेरा मन बी होई गेआ खस्ता। उप्परा करारी करारी पवै धुप्प, दूआ मेरे कोला निं रनोऐ चुप्प। लत्तां मेरियां कंबन दिक्खियै एड्डे एड्डे नाले, मड़ो साढ़ै ते कढदे निक्के निक्के खाले। गुड़गुड़ गुड़गुड़ मेरे ढिड्डै च होऐ, दिक्खी दिक्खियै मन बी जलोऐ। ढिड्ड गलांदा खानी खानी, मूंह् गलांदा पैह्लें पलाओ पानी। चली चलियै होई मेरी बस, मेरे कन्नै चलने आह्ले गलांदे अजें थोह्ड़ा नेहा नस्स। फ्ही इक जगह पुज्जियै लग्गना लगी मिगी ठंड, मेरे ते बज्जी गे दंदै कन्नै दंद। फ्ही होएआ ऐसा कमाल, मड़ो नाली टप्पने आस्तै देई ओड़ी में छाल। तरटोइयै पेई अ'ऊं बक्खियै, मिगी निं लब्भै अक्खियें। भज्जने आह्ले हे मेरे दंद, अवा मूंह् करी ओड़ेआ में अपना बंद। अद्धे रस्ते बिच्चा औना पेआ असें फिरी, उप्परा बदल बी गेआ घिरी। दौड़ी दौड़ियै चढ़ी गेआ मिगी साह्, दौड़ां इ'यां जि'यां लाए दा मिगी कुसै फाह्। फ्ही में सोचेआ कुसै कन्नै निं जाना, भामें करन जिन्ने मर्जी छंदे। तुस बी ऐसा सोचेओ, नेईं तां होंदे ई हाल बड़े मंदे। धन्यवाद।